तो वही में छोड़ दिल बा। मतलब छत के घर में कितना चूहा लगे तीनों को और तीन छह गमला बा देखो तूर दिल बिया। अच्छा तूर दिल बिया है ना। तो का हाल है भाई लोग ठीक बा उम्मीद करते हैं ठीक हो बरगन। अभी सवेरे के 8 बजे वाला बा थोड़ा हमरा सर्दी खांसी वगैरह हो गई बा। ओकरा वजह से आवाज क्लियर नहीं किया आवत ये कान बोला कि बॉक्स वगैरह आइल बा 1 बे 2 बे 3 बे जौन ई बक्सा के बक्स आइल बा फरवरी रुपए का तीर 6 गो गमला खिलाई रहे इतना अच्छा फरवरी जाम भी गई रहे। आ जामला के कारण घरे के ना रहे तो तहिरुआ देखो ये फरवरी में जाम गइल बा 6 गो गमला बा। एगो गमला 2 गमला 3 गो आ 6 गो गमला बा देखो तूर दिल बिया। ये तूर दिल बिया है ना पूरा जाम गिरा है इतना अच्छा पूरा जाम गिरा है। ओकरा मालूम नहीं क्या तो पूरा आके नोच नाच के सही कर दिले बिया। हमरा पूरा धान वगैरह रखल बा पीछे धान वगैरह पूरा रखल बा। आ धान रखला के रीजन ई बा कि ये सब ई जब रात में हमनी मतलब हमनी के ई धान दूसरे जगह धई रहला तो हमें बहुत चूहा वगैरह लागे रहला सन पूरा बोरा वगैरह काट देला पड़ा था। पीछे ही बोरा चट्टी के तो पूरा बोरा ही खराब कर देला था पूरा। पता ना छत के घर में कितना चूहा लागे रहला सन रात के हमने गइनी सन कि हमने से केहू कहलक कि धान वगैरह में रखल बा चूहा हम देखनी रात के आवत रहन जात सन। तो हमने गइनी सन तो पूरा ही धान वगैरह चेंगे चकले बनी सन। आ जे पाची करता रू काची या माटी धरता रू हाँ? का भई काची पकइबो माटी के खाई रे क्यों ना खाई और चाय के कप में के धइला के माटी काहे धइलिया चाय के कप में ना ना भी वो घर में सामान रहा है सब लेके आ गए जैसे फ्रिज वगैरह भाई फ्रिज वगैरह भी लेके आ गए सन ऐसे कि अगर फ्रिज वगैरह का तार वगैरह काट दी मूसा तो और ही दिक्कत थे। अभी सब कुछ मतलब टेम्पोररी भाई बोर्ड वगैरह ही जितना भाई बोर्ड वगैरह भी टेम्पोररी और फ्रिज वगैरह भी टेम्पोररी मतलब जितना बा अभी सब कुछ टेम्पोररी रख ले मानी सन। ये प्लास्टर अगर हो जाए तो पूरा परमानेंट जहाँ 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 सेटिंग करे के बा जहाँ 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 सेटिंग 2 दिन पहले हमारे भाई गए दुबई और दिल्ली से फ्लाइट रहे अबू धाबी खातिर तो का के लो अपन सूटकेस तो हाथ में सूटकेस तो बॉडी में चल गइल बा। आ जौन हैंड बैग रहे छोटकी बैग बा वो का के लो वही में रहे आ दिल्ली छोड़ दिलो बा पतल खाए कपड़ा लाता सब ओइमे कसाई रहे सब वही में छोड़ दिलो बा। मुन्ना के सब कपड़ा ओइमे अरे मुना भी कपड़ा से ना रहे बालका में रहे बड़का सूटकेस में लेकिन हम सामान जहाँ से ले हम ना देखनी लेकिन हाँ मतलब के ई भइल बा दबा भाई के बेटा के ओमे सब चीज खाए वाला का भइल बा कि केहू के देखा दिल बा ई सामान देखत रहिया आ उस बाथरूम से चल बा ओने से आइल बा तो आदमी नहीं खे आ ओकरे ग्रुप के बाद में पता लागल बा कि जब फ्लाइट में बैठल बा तो वेट ना भइल सीट रहे तो सोचल कि सामान दे दिल बनी का घरे के और लेके आई तो दुबई हम ले लम का से आ जब दुबई उतर बा भेंट भइल बा तो कहत जा तो सामान तो वहाँ छोड़ देनी अब कहत जा अब का भाई आ दिल्ली भी अबू धाबी छुट्टी रही तो चलो कंटेंट में आए चल लेकिन दुबई कंप्लेन रही तो कब आई कब ना आई कि का हमें उतना एक्सपीरियंस नहीं किया चीज़ के फिलहाल में सब चीज वही में सब बैग माना बैग में हुराई बस हाँ तो ये सब बा भाई दुख बड़ी बात बा कि चलो हम ऐसा पहले हम भी कार्य कर रही सऊदी रहनी तो सामान बिहार बेतिया के तो चलो गए हमार कश्मीर तो हमार कश्मीर गए रहे तो एगो प्रॉपर जगह रहे कि चलो हमार कश्मीर गइल बा फिर आ जाई कंप्लेन वगैरह करनी तो लेकिन ई का गइल बा सामान छोड़ के दिल्ली सामान छोड़ के चल बा दुबई सामान छोड़ रही तो कोनो भी जुगाड़ लगा के कंप्लेन करके चल आई। तो ये सब दुख बड़ी बात हो भाई मिलता निकाल नए वीडियो में नए ब्लॉग के साथ ओके भाई।